नमस्कार भक्तांनो, हा मंत्र ऐकल्यानंतर तुम्हाला हवे तितके धन प्राप्त होईल. भक्तांनो, तुम्हाला सुद्धा माहीत आहे, पैसे कमवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. पण भक्तांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, की तुमच्या हातात एक दैवी मंत्र असू शकतो, जो तुमची लाखो करोडो रुपयांची इच्छा पूर्ण करू शकतो. तर भक्तांनो, विश्वास असेल तर हा मंत्र 15 मिनिटे लावून ठेवा. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला शिवांच्या अशा एका चमत्कारी मंत्राबद्दल सांगणार आहोत. हा दिव्य मंत्र तुमच्या नशिबाचे दार उघडेल. हा केवळ मंत्र नसून तुमच्या अवतीभोवती पैशांना आकर्षित करणारे एक यंत्र आहे. भक्तांनो, तुम्ही आर्थिक संकटाशी झुंजत असाल, खूप कष्ट करूनही तुमच्या हातात पैसे टिकत नसतील, घरातील वादविवाद वाढत चालले असतील, सतत कोणत्या ना कोणत्या कारणासाठी तुम्हाला लोकांकडून कर्ज घ्यावे लागत असेल, घेतलेले कर्ज लवकर फिटत नसेल, या सर्व समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागत असेल, तर आजच हा मंत्र ऐकायला सुरुवात करा. या मंत्राचा चमत्कार पाहण्यासाठी तुमच्या उरलेल्या वेळातील वेळ हा मंत्र ऐकण्यासाठी काढा आणि मोबाईलवरती हा मंत्र ऐकायला सुरुवात करा. या मंत्रामुळे तुम्हाला धन प्राप्त होईल आणि समृद्धी प्राप्त होते. जो भक्त खऱ्या मनाने या मंत्राचा श्रवण करतो, त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. भक्तांनो, तुम्हाला शिवांच्या कृपेने तिजोरी भरायची असेल, पैशांच्या अडचणीतून कमी करायच्या असतील, तर हा मंत्र तुम्ही अवश्य ऐकायला पाहिजे. भक्तांनो, हा दिव्य मंत्र आजच ऐकायला सुरुवात करा. चमत्कारी शिवमंत्र 108 वेळा, त्यापेक्षा जास्त म्हणजे 1008 वेळा ऐकू शकता. कोणालाही न सांगता शांतपणे शिवांचा हा मंत्र जप करून तर पहा. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला चमत्कार अनुभव मिळेल. या मंत्राने तुमची धन समृद्धी प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. या दिव्य चमत्कारी मंत्राचा जप तुमच्या पैशाच्या सर्व समस्या कमी करतो. तुमच्या जीवनात भरपूर धन संपत्तीचा वर्षाव होतो. भक्तांनो, तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यात मिळतील. जर तुम्हालाही आज शिवांच्या चमत्कारी मंत्राचा अनुभव पाहायचा असेल, तर हा मंत्र अवश्य ऐका. तर भक्तांनो, जास्त वेळ न लावता आत्ताच या मंत्र जपाला सुरुवात करूयात. ओम गले मुंडमाल महेश्वरम ज्ञानभूताय श्री भगवते धनप्रदाय श्री महादेवाय गंगाधराय च नमोस्तुते. ओम गले मुंडमाल महेश्वरम ज्ञानभूताय श्री भगवते धनप्रदाय श्री महादेवाय गंगाधराय च नमोस्तुते. ओम गले मुंडमाल महेश्वरम ज्ञानभूताय श्री भगवते धनप्रदाय श्री महादेवाय गंगाधराय च नमोस्तुते. ओम गले मुंडमाल महेश्वरम ज्ञानभूताय श्री भगवते धनप्रदाय श्री महादेवाय गंगाधराय च नमोस्तुते. ओम गले मुंडमाल महेश्वरम ज्ञानभूताय श्री भगवते धनप्रदाय श्री महादेवाय गंगाधराय च नमोस्तुते. ओम गले मुंडमाल महेश्वरम ज्ञानभूताय श्री भगवते धनप्रदाय श्री महादेवाय गंगाधराय च नमोस्तुते. ओम गले मुंडमाल महेश्वरम ज्ञानभूताय श्री भगवते धनप्रदाय श्री महादेवाय गंगाधराय च नमोस्तुते. ओम गले मुंडमाल महेश्वरम ज्ञानभूताय श्री भगवते धनप्रदाय श्री महादेवाय गंगाधराय च नमोस्तुते. ओम गले मुंडमाल महेश्वरम ज्ञानभूताय श्री भगवते धनप्रदाय श्री महादेवाय गंगाधराय च नमोस्तुते. ओम गले मुंडमाल महेश्वरम ज्ञानभूताय श्री भगवते धनप्रदाय श्री महादेवाय गंगाधराय च नमोस्तुते. ओम गले मुंडमाल महेश्वरम
ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तुते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं
ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं
ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ बले मुण्डमालमहेश्वरं
ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं
ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं
ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते। ॐ गले मुण्डमालमहेश्वरं ज्ञानभूताय श्रीभगवते धनप्रदाय श्रीमहादेवाय गंगाधराय च नमोऽस्तु ते।